हरे का गा? इधर हरे, इधर हरे। कैसे ब्रेक मारथस? इधर हरे गा? इधर हरे। हाँ, हाँ। हाँ, ले चल त। अच्छा, साइकिल अच्छा। लइकन करबो धन। लेटबो काय गा? घाम करत चल। हाँ, चला, चला। समधी घरे से। हाँ, चला, चला। चल। आराम से लेगबे, आराम से। ए बाबू, ए छेरी हे का? ई छेरी का ही? ई घर हरे। हाँ, हाँ। हाँ, हाँ। ए रे छेरी मन हे। कोई नहीं दिखा के रे। ए हाँ, घर में होही, घर में चिल्लावा नहीं। जा भगना, साइकिल ला एको कोंटा म कर दे बेटा। हाँ बाबू, हाँ, रख देत हँव, रख देत। जा, जा। सगा, सगा हो। ए सगा। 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 अहो सगा। कोन जी? ए सगा। हाँ, हाँ। बैठा, बैठा, आवा, आवा। हाँ, हाँ। आवा सगा, बैठा। ए भुरो। कुर्सी दे सगा ला, कुर्सी दे। ए भुरो, सगा मन बर कुर्सी लेके आ। हाँ। बेटा, कुर्सी लगा। बैठा सगा, बैठा। हाँ। चल बैठ रे, ए भगवान, बैठ रे। अउ जा बेटा, कहिबे तोर दीदी ल पानी वानी लाही सगा मन बर। आओ। सगा, तुमरो कुर्सी मंगा ले, बैठा। लेवा ना, बैठबो सगा। ये दे। आवन सगा, ए खटिया में बैठा हो, खटिया। हाँ, लेवन सगा। हाँ, बैठबो, हाँ। आवन खटिया में बैठा, भुइयां में बैठे, तुम बैठा। चलो बस आओ। बढ़िया। त कैसे सगा, बने बने? सब बढ़िया हो। हाँ, हाँ। ए दे लड़का, ए दे भकानन। हाँ। एकरे बाद देखे आए हन हो तुहर बेटी ला। ए नोनी, झटकुन पानी ला सगा मन बा। ला सगा, पानी पिया। हाँ, हाँ, ले। ए, खुशी रहे नोनी, खुशी रहे, खुशी रहे। ए, नहीं लागो। कैसे गा, मउहा दारू बारू लागत हे? नहीं रे, इहाँ बोरिंग के पानी इसने लागथे बेटा। हाँ, हाँ, हाँ। ले नोनी, एक गिलास मन ल ले। ये दे सगा, ई हा हमार एकलौता बेटा हो। एकरे बर तुहर नोनी देखे आए हन। वो पानी लानिस ते हर का हो नोनी? हाँ, हाँ, वही है। लेन त नोनी, एको ठा गाना सुनात, कैसे सगा, एको ठा गाना गा ली त। नहीं? हाँ, हाँ। ले नोनी, एको ठा गाना सुना। ले नोनी, गाना गाओ एक ठा। ले गा एको ठा। भाई, भाई, ये भाई नोनी, भाई, ये हमार मस्त गाना, हमार दाऊ ह नाचे उठ गए। हाँ, हमार दाऊ डांसर हे गा सगा। हाँ, लेवा, लेवा। माइकल जैक्सन का, माइकल जैक्सन लिए ट्यूशन दे, हाँ, मस्त डांसर। हमर दाऊ कना कुछ पूछिया त पूछ ले हो। काय पूछबो सगा? बाबू का पूछना ना, गुटखा पानी थोड़ी खाथे। हाँ। हाँ, गुटखा पानी थोड़ी खाता जी। नहीं करन हो नाश्ता पानी। और प्रेम खान? नहीं खान। और दारू वारू थोड़े पीथे, पूछना का। और दारू थोड़े पीथस गा? नहीं पियन गा। तब होला बर बिहाव छट्ठी मा। हाँ, पी देथन थोड़े। हाँ। अउ काम बुता थोड़े करवाही, पूछना गा, भट्ठा सट्ठा थोड़े। हाँ, हमर नोनी ल काम बुता थोड़ी करवा। मोर बाबू पूछा गा। हाँ सगा। नहीं करवाए हो, अब घर में छेरी हवे अउ भैंसा हे, बताए हन तुमला, तो घर के गोबर खरसी रांध कूट के देही। अब बचपने में भकनन के अम्मा खतम हो गए हो सगा, तो अब फिर पाल पोस के बड़ा करे, दे गोबर सोबर अम्मा नहीं ना, तो बस रांध कूट के दिही हो हमार बहू हा, नहीं है। गोठियाबे का दाऊ नोनी ला? ला पूछ लेता। कइसे नोनी, गोठियाबे वो? हाँ, हाँ। हमर दाऊ ला? हाँ, हाँ। कइसे सगा, अब लइका मन गोठिया लिही? हाँ, लेवा ना, भेज दो ना गोठिया। ले आ भकना, गोठिया ले नोनी ला। जा जी नोनी, तहूँ गोठिया ले। नंबर दे रहिते त गोठियातेन। नवा टन थम्बे डौका कबे जानबे। भड़वा, मोला डौका कबे जानबे कथे। बाबू, अरे मोला भड़वा कहथे गा। चला एती आ, एती आ, एती आ, एती गोठिया। कइसे नोनी, ये बिचारा ल भड़वा कहि दे हो? देख ना गा, ओही हा 9898 डौका कबे जानबे कहत रहिथे। ए हा डलोखिया, एला जानत नहीं, ए हा दुगाना हे सगा, अब लइका मन के जानत तो हो नहीं। त सगा, अउ बर बिहा कब करबो? लगन तिथि धरबो? हाँ। त पंडित वंडित जानथा एको झन? हाँ, मोर जानकारी में एक झन भरंगा बाबा हे, चलन जाबो। हाँ, महूँ सुने भरंगा बाबा मस्त विचारथे, विचारथे काय भी, अउ देख लेबो, तिथि विथि ल धरवाबो नहीं। हाँ। लेवा चला त सगा, लेवा चलबो। चला चलबो, हाँ। लेवा त चलबो। एती हाथ तक देखा दे। हाँ, हाँ, भरंगा बाबा। हाँ, भरंगा बाबा इच्छा रे। बाबा, ए बाबा, ए तुमन का करे आए हे जगह? बाबा तपस्या में अभी लीन हे, तुमन लौट जाओ। नहीं बाबा, हमर लड़का के शादी करा बाबा, भोरंगा बाबा ला जगावा बाबा। बाबा, बाबा। कोन हे रे मोला उठाइसे, मोर यज्ञ ला भंग करिसे? साले ला तो। मटिया, मोला कोन उठाइसे रे? साया वाला बाबा। साया वाला बाबा। कस रे, साया वाला बाबा, काबर उठाए रे? तीन झन मन तुमला मिले बर आए बाबा। देखा। हाँ, बतावा जी, कइसे आना होइस जी तुम्हार? बाबा, हमर लड़का के शादी करवाना हे बाबा। अच्छा, कुंडली देखवाना रहिसे? हाँ, हाँ। हाँ, आवा नहीं करावा। जी, जेकर शादी होथे, ए मेर बइठा। अउ एकर बाबू मन तक बइठ जाओ एमे। कस रे दांत निपोर, तोरे शादी होथे रे? हाँ, हाँ। ये बता गा तोर चश्मा हाँ, ला। तो तोर बाबू मन कर कुंडली ल मांग ना तुम। दे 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 बाबू। अउ नोनियो के मांग लेबे। दे तो ना। जी साया वाला महाराज, तुमन बइठ जाओ। तो एकर शादी गुड्डू, तोर शादी हे 32 तारीख के होही, अगले महीना में दिन बुधवार के। हाँ, तो 32 तारीख तो नहीं आएगा। अरे, ए महीना में होही, पूछ ना साया वाला महाराज करा। हाँ, 32 तारीख। कैलकुलेटर में जोड़ के बताथे सब के ला। हाँ, हाँ। देख लो। हाँ, हाँ, ठीक हाँ, है। ठीक तो है। सुने हे का एखर बाबू मन? हाँ, हाँ, हाँ। हाँ। कइसे सगा करवाबो नहीं अगले महीना में? हाँ, करवाबो ना। वही दिन के मुहूर्त निकलत हे, वही दिन करवाल पड़ही। अब ठीक हे का, 32 तारीख के अगले महीना मुहूर्त हे, अब वो दिन फिक्स कर दो। ठीक हे ना महाराज। कर देवा। त दान दक्षिणा देहा गा? हाँ, काल आके बता दे ना, कइसे सगा? चार ठा कुकरी कारी वाला अउ दू ठा पौवा, बस। हाँ। अउ एक ठा नरियर, एक ठा अगरबत्ती। हाँ, हाँ, हाँ। लेवा महाराज, तो जात हन, हमर बेटा ला आशीर्वाद दे देवा। हाँ, हाँ, देख। जा बेटा, शादी हो गई। लो बाबा, जात हन बाबा। हाँ, भेजवा दे, कारी कुकरी चार ठा। लो बाबा, ले चल चटिया मटिया बाबा। चला चटिया मटिया हो। त संगवारी हो, भगानंद के बर बिहाव अगले पार्ट में करबो हमन, जो कि 32 तारीख के हमर साया वाला बाबा, भुरंगा बाबा बताए हावे तिथि ला। अब अगले महीना म शादी करबो हमन। संगवारी हो, सब झन ला झारा झारा नेवता हे। हमर भकानंद के शादी में आहा अउ खाहा पीहा अउ नाचबो घला। तपस्या वाला बाबा, हमर लइका के शादी में आहा। हाँ, मैं नाचे ल आहूँ गा, पौवा सौवा के जुगाड़ कर रही है। हाँ बाबा, हाँ, मउहा पीहा ना। हाँ, हाँ। लेवा, लेवा। हमर सीजी वाइन टीवी चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देहा। जय जोहार, जय संगवारी हो।